यार, अइसने में ना मोर दिमाग खराब होथे भैया, सही में कसम से मैं तोला बतात हंव। तोरो कर दिमाग हे रे? अरे यार, मजाक नहीं, सही में आसा ना, एक तो शौक से मैं चटनी बासी खाहूं कहिके बैठे हंव, साले नून ह सिरा गे हे। एडवांस में लेके रख ले करव रे भाई, वो काय मुसवा खा दिही अउ काय खा दिही। अबे त चावल बर गे रेहेस त उहें ला नहीं सकेस ते हा? घंटा लाहूं मैं। कहाँ यार, सोसाइटी में नहीं देवत रे भाई नून ला, समझ गेस, कोनो डहर नहीं मिलत हे, ओमा पता नहीं आथे धन नहीं, 2-3 महीना हो गे, उहों नहीं मिलत हे। हाँ यार, लेकिन ना, ए दिन में आमा के चटनी अउ बासी कई मजा आ जाथे यार, दिल खुश हो जाथे, जाने। ए दे लाए हंव आमा, त मैं कइसे करंव? अबे तोला कुछु नहीं करना हे, मैं आमा ला डरे हंव, त एक पैकेट दुकान ले नमक ला ले, अउ घरो बर नहीं कहाथस, घरो बर ला ले नमक, ठीक हे भैया? त शुद्ध छत्तीसगढ़िया नो हच यार, मैं जान रहे हंव भैया, मिलावटी वाला हरच। अरे भैया, चटनी ल जानथस, बासी ल जानथस, सब चीज ला जानथस, लेकिन नमक ला नून किथे हमर छत्तीसगढ़िया मन ह, तेला नहीं जानत ते ह। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नून कहे कर, नमक कहाथस, गधा भैया। चुप बे, ज्ञान मत बांट, हे ना, ये ले पैसा जा, ये ले नून ला लेबे दू पैकेट, घरो बर ला लेबे, अउ आमा में डाले बर तको ला लेबे। साले ज्ञान बांटत हस मोला ते, इतना साक्षात्कार आदमी ले। हाँ ना ता। नमक दे जी। नहीं हे गा, हमरे खाए बर नहीं हे। हाँ। कल के सिरा गे, मुसवा आए रहिस लेगे। त मुसवा तक खाथे यार? नहीं गा, एक झन के नाम हे, वो ह लेगे। हाँ। तुंहर घर होही दे दे, कागज म दे देबे तो। नहीं हे रे भाई हमर घर। चाची, दो पैकेट नून दे तो। नहीं हे नमक। हर दुकान ला चेक कर रहे, मिलबे नहीं करत हे। अब साले का किया जाए यार? आगे चले दे यार, नमक ला जल्दी, आमा ल जल्दी बना के डाल देथन, मस्त खाना हे, तगड़ा मजा आ जाही बासी के साथ में साले ला, एकदम दिल खुश हो जाही साले ला। कहाँ मिलिस यार, पूरा गांव भर के एक एक ठा दुकान ला छान मार रहे, कुकुर असन छुछुआ रहे, लेकिन कोनो दुकान में नहीं मिलिस भाई। बोलथे कि शाम के रात कन सबके अंदर कर रहे, सब ला एक एक बोरी, कई बोरी खतम हो गए हे। अबे साले, पैसा पूरा गुटखा उटखा खा के सिरवाए हवे, मैं जान रहे हूँ, तभे नहीं मिलिस कि का के कोनो में ले घूम घुमा के। साले गुटखा खाना बंद कर, समझ गेस, इतना महंगाई में, अउ ऊपर से मोर पैसा सिरवा के नाश करत हस। साले नमक नहीं लाबे त का हमन काला खाबो रे? साले तोर नमक जरूरी हे कि हमर गुटखा जरूरी हे? फालतू फालतू चीज में ध्यान देथस। नमक ले आ, कुछ भी करके ते ला, मैं पैसा खाना नहीं हे तोर, मैं बतात हूँ। कांदा ला खाहूँ मैं 10 रुपये में, साले ओकर गुटखा धुर्रा नहीं मिलत तेला, सही नहीं मिलत रे। लेकिन यार, मैं तो शाम के कल दुकान में बैठे रहे हूँ, मंटोरा डोकरी तीन चार पैकेट ला धर के लेगिस मोर सामने में। हाँ, रात भर में कैसे सिरा जी, ऐसे लबरई मारथस ते हा, गुटखा उटखा खाए हुए प्यार से बता दे। तोर ले बड़े भोकवा कोन होही भैया? ते हरे। अरे यार, तहूँ ले लेना रहिस ना यार, एक आध दू पैकेट तहूँ तो एक कन एकरो इस्तेमाल कर ले का, समझ गेस? समझ में नहीं आय साले भाई, एक के रात में पूरा सब्बो नून कहाँ चल दिस, अतका दुकान मन के हा। ले चल छोड़ हटा, एक काम कर, मंटोरा दाई लइस हे दू तीन पैकेट, एक काम करबे, एक कटोरी में एक कटोरी ला लेबे भाई। ये का हे? कटोरी हे बे, इही में लाबे। अरे भाई, ये कटोरी नजर आथे यार तोला यार, ते मार खवाए के चक्कर में हस का? वो तो एक पैकेट में नहीं भरे तोर कटोरी कहाथस ते, ओतका बड़ कटोरा ल दबाथस ते हा। मैं नहीं जाऊँ भैया काकरो घर मार खाए बर, ओतका बड़ कटोरा ल धर के, हव ना। तैं साले खाए भर के हिलवा जान रहे, मैं तो पेटरोगहा आदमी ले जिंदगी भर नहीं सुधरा, समझ गेस? ते कहाँ जाबे, अत्याचारी पापी हे राक्षस, मैं खुद जात हूँ, हरामखोर। सब बने बने दाई? हाँ गा। का करत हस ओ? ये दे बूता करत हूँ। दाई दे, मैं एक गड़ी नून दे दे तो। कहाँ के नून देबन भड़वा हो, जावा इमें ले। खुचा। दे दे ना दाई, एक कन वो दिन मंजन दे रहे हूँ, एक खुराक तोला। ना, ना ये गा मंजन के पैसा दे, हम जा होती, खेदत हम तभो ले नहीं जा। ते एक गड़ा नून तो दे दे दाई, एकदम भाव खाथस एक गड़ा नून बर, ते सीधा सीधा बता दे दे, एक गड़ा नून ला नहीं दे सकत हो अपन लइका ला? नहीं दे सकन गा, बड़ महंगी होवत हे। महंगी होवत त का होगे, मैं वो दिन मंजन दे रहे तेकर बावजूद ते ह। नहीं दे सकन, नहीं दे सकन। यार कैसे फंसाए डोकरी ला? जा। नहीं देना हे त मत देना डोकरी। एक गड़ा नून बर नहीं पतियात ते एकदम जी छुट्टी देता हवच एकदम। चल गा, भाग जा। मिलिस भाई? अबे साले, आज के बाद नमक के नाम लिही ना ते कुत्ता हे, समझ गेस? अभी तो ले हस भाई। नमक दे दो भाई। नहीं तो मारता का रे? हमरे खाए बर नहीं हे, तोला देबो रे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो ला एंटरटेनमेंट के लिए बनाए रहे हों तो कोनो मेर गलती होइस होही तो मोला माफ करहू। और संगवारी हो, आपो मन डहार अगर नून के रेट बढ़ गए तो जितना ज्यादा हो सके वीडियो ला शेयर करहू। अउ नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।